एक माउंटेन मैन छत्तीसगढ़ म घलो हे, जेन ह 27 साल ले धरती के सीना चीर के गंगा बहाए के कोशिश म लगे हे। 15 साल के उमर ले भिड़ गे हे तरिया खोदे बर। पानी के किल्लत ले छुटकारा पाए बर छेड़े हे मुहिम। कोरिया जिला के चिरमिरी म एक झन अइसे भागीरथी हे, जेन ह धरती के सीना ल चीर के अपन गांव म पानी बहाए के रद्दा देखत हे अउ संगे संग एखर बर 27 साल ले मेहनत करत हे। हम बात करत हन श्यामलाल राजवाड़े के, जेन ह अपन जिद ल अब अपन लक्ष्य बना डरे हे। झारखंड के माउंटेन मैन माझी के कहानी अउ ओखर ऊपर बने फिलिम ल आप मन जरूर देखे होहू, लेकिन आज आप मन ले छत्तीसगढ़ के एक अइसे मनखे के कहानी ल बतावत हन, जे जिद करके दुनिया ला बदले के कोशिश करत हावे, अउ इही बात ला वो ह चरितार्थ करत हे। भले ही आज के बखत म कोनो के पास समय नइ हे, लेकिन अइसे बिरले मनखे मन ला जानना बेहद जरूरी हावे, जेन ह अपन इरादा के पक्का हे। एला अब सनक कहिबो या फिर एक इंसान के जिद कि 42 बरस के श्यामलाल ह पिछले 27 साल पहिली से तरिया खोदत आवत हे, वहू म अकेल्ला। एह ए काम ला शुरू करिस त एखर उमर रिहिस हे मात्र 15 बछर के। गांव में पानी की कमी था, जो मैं भी काम मजदूरी करके आता था, पानी की समस्या से 1 किलोमीटर दूर जाना पड़ता रहा नहाने के लिए। जानवरों का भी पानी को पीने के लिए परेशानी था, इसलिए मैं सोचा कि एक ठो तालाब बनाया जाए ताकि पानी का सुविधा मिले और लोगों को भी आराम और सुविधा मिले, ताकि सामने रहेगा तो कभी भी आके अपना नहा लेते हैं। चिरमिरी के वार्ड क्रमांक 1 के साजा पहाड़ म रहवइया श्यामलाल ह इलाका म पानी के समस्या ल देख के खुदे अकेल्ला समस्या के निपटारा करे बर भिड़ गे। श्यामलाल के मुताबिक इलाका म पानी के बड़ समस्या हे अउ दूर दराज ले इहां के रहवइया मन ल पानी लाए ल पड़थे। 27 साल पहिली इही बात ह श्यामलाल के दिल में घर कर गे। अपन पसीना बहा के अपन घर वाला मन ला दूर-दूर से पानी लाए के बात ह ओला गंवारा नइ गुजरिस। जेन हौसला ले श्यामलाल ह ए काम ला शुरू करिस, आज ओखर मेहनत ह सफल होत हे। 27 साल के मेहनत के बाद आज श्यामलाल के खोदे तरिया म पानी जमा होए बर लग गे हे। पहली-पहली तो श्यामलाल के खिल्ली लोगन मन उड़ात रिहिस, काबर कि काम बड़े हे अउ करने वाला अकेल्ला। मैं चाचा को देख रहा हूँ, जब से देख रहा हूँ तब से तालाब में लगे हुए हैं। वो समय मेरा रहा करीबन वही 5-6 साल का था मैं। श्यामलाल अकेल्ला ए काम म भिड़े हे, लेकिन सरकार अउ प्रशासन ले ओला अब तक कोनो मदद नइ मिले हे। अब जिला के कलेक्टर नरेंद्र कुमार दुग्गा ह श्यामलाल के मदद के भरोसा दिलाए हे। अभी तक मेरी जानकारी नहीं है। मैं पिछले संडे को भी चिरमिरी जरूर गया था, लेकिन इस संबंध में मेरे को कोई जानकारी प्राप्त नहीं हुई। आपके माध्यम से पहली बार प्राप्त हो रहा है। ये हमारे जिले के मिसाल हैं। ऐसे जो इतने सारे सरकारी योजनाओं के चलने के बाद भी कोई अपने मेहनत से तालाब का निर्माण कर रहा है, ऐसे को हम लोग पुरस्कृत करेंगे। और मैं श्यामलाल का धन्यवाद करता हूँ। एक वो भागीरथी रिहिस, जेन ह अपन पूर्वज मन के आत्मा के शांति बर स्वर्ग ले भुइयां म गंगा ला उतार लाए रिहिस। अउ एक ए भागीरथी हे, जेन ह धरती के सीना ला अपन जिद ले चीरत हे। अब देखे के बात ए हे कि ए हौसला के धनी ए मनखे के मदद बर सरकार सामने आथे या फिर गांव वाला मन, जेखर बर अपन जिंदगी के आधा समय ला श्यामलाल ह दे दिस।